टेंशन मत। लिमिट में रहिथे गा मोबाइल। अरे कुंदरू, ए फलाना, हमर घर टूरा ल देखे जी, हैं? दारू पिए ल गे बेरा। कहाँ मुड़ी ल अइसे हलात हस? ये कुर्सी दे उनका, कुर्सी में बैठी बेचारा। अउ सुने हंव तोर सन बीड़ी पीथे रे। हव, हव। अरे नानचुक हस साला। शोले हे, शोले। मोटा गे हस, लेकिन बीड़ी मीड़ी मत पीबे। मुंह ल मत तोप ना जी। थाना सुने हंव, कोतवाल घलो बता दिस मोला, मानिकपुरी हे, ये टूरा बेरजत्ता हे कहिके। तोरे नाम बोलत रहिसे, माचिस अउ बीड़ी धर के आथे कि गोला बीड़ी। हमर घर लइका ल मत बिगाड़ देता। नहीं देखे रे हमर घर, हैं? ओहो, ये टूरा के मारे हलाकान हो गे। अरे कुंदरू, ए भौजी, हमर घर टूरा ल देखेस का? हैं? वो नंदिया गे मछरी धरे ला। ओहो, 5 किलो मछरी लाय गे हेमंत, फ्रिज में रखे कहाथे। गोंजरी सबेरे कोनो गरम करहूं कहाथे। ओहो, अतकी कन मछरी ल हमन कइसे करबो? तहूं नहीं जानस या। ओहो, अरे कुंदरू, ए बाबा, हमर घर कुंदरू ल देखेस का गा? हैं? नार में झूलत हे, खाय कुंदरू नोहे गा, हमर घर के टूरा के नाम हे कुंदरू। खा खा के वो टूरा एके झक हरे गा, हांड़ी कस सीधा। जब ले पैदा होय तब ले खोजई बूता, खोजई बूता। सबेरे उठे एक बटकी बासी खाय, वो कहाँ नदारत हे भगवान कसम पता नहीं। इतना जक डंग डंग ले बाढ़ गे, मोर ले बड़े, आह बड़े बड़े मेछा। वो तो ओकर सन घूमथों ना तो मोला ये तोर बबा हरे का जी, अइसे कथे। अइसे लागथे कि आज हम मन हे नी लोढ़ा म कुचर के ना चटनी डार डरे भाते। अरे कहाँ रे कुंदरू? अरे काकर घर के गोल्लर ह ढिला गे कथों। या, ये हमरे घर के गोल्लर। जब तीन ठन गोल्लर मन ना लड़ई बाजा दे होही, तब ते पैदा होगे रे बैकूफ। वाह, ओमे एक झन ढीला बॉडी वाले गोल्लर तो तें रहेस गा। बाप रे, अइसे बात के साथ दिमाग खराब हो जाए, इतना ओ पार, ओ पार, ओ पार, इतना खोद। ये बता बे, तो ते आजकल ते कहाँ रहथस बे? लड़कियों के दिल में। लड़की मन के दिल में। कोन लड़की मन के दिल में रहथस? ठीक है, कुम्हीगुड़ा चोरी में। नंदिया म ढील दी, भगवान कसम कहा तो मैं। ओहो। ऐसा चिपक वाह, जाता है। अब ये कहाँ रे? अरे पैर लो, मतलब अरे, अरे, अरे। ये सलमान खान वाला जींस हरे गा। बस, बस। ये सब पब्लिक मन के दया दादा। अरे पब्लिक, ये नवा नवा कपड़ा ले रहे, ये का वाले, झालर वाले हरे? ये हाँ, एला आमिर खान मोल देख के हे गा। ये सब पब्लिक मन के दया दादा। अरे पब्लिक मन, ये बढ़िया मस्त कालर ही तोर बाल हे, ये काय रंग रंग के रे, कलर? वाह, कुकरा मन से लड़ाई खेलत रहे, ओकर कलर मोर में चढ़ गे। ये सब पब्लिक मन के दया दादा। अरे यार, ते कइसे टाइप के ते पैदा होगे रे भाई? वो सब पब्लिक मन के दया दादा। अरे यार, ओह, मोर दया रे बेटा, मोर दया रे। या, आहा का मुंह काला करके हस बे। वाह, मैं हा प्रदीप सर के बर्थडे में गे रहे हों गा। हाँ। टूरी मन मोला विश कर दिस। तोला विश नहीं करे रे पागल, तोला किस करे रे। वाह, उसने होही का गा? पूरा पागल हे। गुदू गुदू लागे मोला। गुदू गुदू लागे। वो केक खाथे रे, गुदू गुदू लागे। वही चला कहा गा। सुन बेटा, मैं तोला ना वो खेत डाहन देखे के बढ़िया मोंघा पालत हे, बढ़िया बांध बूंदी का बे। वाह, मैं खेत डहन गे रहों दादा, वाह, खेत डहन गे रहों, मलेश के भाई सोनू अउ राकेश सुरहनी, वाह, मोंघा फोड़त रहे गा, हाँ। अउ मोला देखिस नहीं, हाँ। त दोनों दोनों थर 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 कांपे गा। अइसे का? हाँ, हाँ। ओकर बाद नहीं, हाँ। मैं देखत भले देखंव टूरा मन ला, हाँ। तहन कलई के मारे हमरे मोंघा ल मैं ही फोड़ देंव गा। त हमर खेत में पानी रही त धान ह कइसे पाकही जी? पेरम करके नहीं पकोबो गा। पेरम कर, ये तो लटपट हमें इतना बाढ़ आ रही, देखे से नहीं, पूरा धान पूरा में पूरा गलत हे। अउ खेत में जो बढ़िया पानी तहू ते फोड़ देस यार। I am sorry, Dad. क्या I am sorry, Dad, Dad? तेकर से कसम बेटा, बढ़िया स्कूल जाए करे, पढ़े लिखे करके ये दिमाग खराब हे। सूत के उठे हे त काकर बर्थडे में गे रहे, मुंह काला धोना चाहिए यार। वाह, वो हफ्ता धो रहे हों गा। अरे वो हर रोज धोए के। अरे ढाना बे, टेंग रे से करा था। अब ये बता, चेहरा देख के तोला किदे टूरी तोर पसंद करही अउ किदे तोर टूरी दिही बे? हाँ, से पगला के, पूरा पागल हो गया। कोन टूरी पसंद करही कथे? अब एक सीटी मारहूं नहीं, एक कुम्ही गाँव टूरी मन मोर पीछू पीछू भागे चालू कर दी। अब कही, "अरे कुंदरू, मेरे संग बिहाव करे होगे क्या?" कही। अरे कुंदरू, पहली सीटी मारे ला सीख जाबे। उही भर तो नहीं आय गा। उही भर तो नहीं आय। सुन ना बेटा, हाँ। इतना जब बाढ़ गे ते दंगल हे, बर बिहाव करे के लिए होगे, तो बिहाव कर देथों कथों कुंदरू। हट गा, हमला शरम लागथे। अरे का शरम लागही यार? हाँ, टूरी मन सन हमला शरम लागथे। टूरी मन सन का शरम लागही? अरे तोर नान नान बाल गोपाल आज ओहू ल खेलाते, महू गंगा नहा लेतेंव कथों रे। वाह, लोग लइका लाए बर बिहाव करे का जरूरत हे गा? अरे यार, बर बिहाव करबे त तोर नोनी बाबू आही का जी। वाह, त कइसे इंद्रेश टूरा के आगे हे? वो तो सब इधर उधर वाले हरे। सुन ना बेटा, हाँ। तोर बर बिहाव कर देथों कथों। हाँ, हाँ। वो का हे, कुम्ही गुड़ा मोर मितान रथे। हाँ, हाँ। वो बतात रहिस कि हमर गाँव में एक ठन गुड़िया हे जी, हाँ। बड़ा सुंदर, हाँ। दिखे म रूपवती, गुणवती, साक्षात सरस्वती कथे जी। त दादा, हाँ। जेन टूरी से मैं प्यार करता हूँ ना, वो तो गर्भवती हे गा। आजकल बता देथों, सट्ठी बाड़ी में इतना खर्चा आथे। ते अच्छा करे त खाना डांड बुड़ी दे लागथे बेटा, ओसन काम नहीं करे, ठीक हे? हाँ। सुन ना बेटा, हाँ। वो तो मितान के मोबाइल नंबर भी, मोबाइल घलो हे। ऐसे का? हाँ, तो फोन करके पूछत हों, ओकर बर बिहाव होय ते नहीं होय ते। हाँ। ठीक हे, चल मैं फोन करके। हाँ। टेक, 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 या। हेलो। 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 आना रे, तरिया डहन। काबर जी? आना, हमर खेत में मछरी चघे हे रे। हाँ? हाँ, वो धान ला मत खुंदबे, अइसने बाढ़ में खुदे अकबका गे रहिस हे। बंदे लोगों को भेजो, बंदे लोगों को भेजो। ए भाई, बंदे लोगों को भेजो। गुंडे घुस गए हैं। हाँ, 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 बेबी तुम अंदर जाओ, मैं भाई लोगों के साथ हूँ। पिता का नाम दशरथ है। बाप के नाम भी बोलथस यार, इतना गिरे हुए हे बेटा के दिमाग खराब। अरे, मैं बात करत हूँ मोबाइल में जी, ते कहे चुप रह ना गा। मैं सियान हूँ तो यार, मैं बात करत हूँ। हाँ, हाँ। तभे कहा मैं कहाँ के, मैं सोचत रहूँ कंपनी में लगी है। हाँ, टैक, टैक, टैक। हमर गाड़ी कते मेर हवय, पिकअप? हेलो, हेलो, हाँ मितान, जोहार ले, जोहार ले, हाँ। कहाँ मैं बात करूँगा? अरे, मैं तो बोलत गा, मैं सियान हूँ तो बेटा। हाँ, हाँ, हाँ। मैं तो बोलत गा, आराम से रह, कंट्रोल, कंट्रोल। हाँ, हाँ। हाँ, हाँ, मितान, वो का हे ना, टावर नहीं रही थी, छत में चघत रहे। हाँ, वो का, हमारे यहाँ टावर वावर नहीं है, नदिया तीर गाँव हरे। और सब बढ़िया मितान? हाँ, हम सब बढ़िया। सुना मितान, एक ठन काम रही जी। आप मन ह तुंहर गाँव में एक लड़की बता रहे हो गुड़िया, ओकर बर बिहाव होय ते नहीं होय जी? अच्छा, हाँ, हाँ। ओहो, सगा नहीं मिलत हे, एको झन नहीं उठत। ओहो, ते चिंता फिकर मत कर मितान, हमर घर एक झन बढ़िया लइका, सुंदर सुशील, अउ का पढ़े रे? 10.5वीं। हाँ, हाँ, 10वीं पढ़े। ओहो, ते काली कथस, मैं आजे भेज देथों ना जी, वो 12 बजे तक पहुंच जाही। फोटो भेजे ल कहन गा व्हाट्सएप में। हाँ, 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 चल ठीक हे, हाँ, हाँ, हाँ। ले, जय जोहार, जय जोहार। ये, अरे कुंदरो, हाँ? ओकर बर बिहाव नहीं होय कथे। ऐसे का? वो फोटो नहीं खिंचवा सकूँ, इतना शर्मीली कथे वो लड़की हे। हाँ, ठीक हे बेटा। हाँ। ते चल। सुन ना दादा, हमन चारे झन रबो गा। हाँ? ते, मैं, दादी अउ दीदी। अरे यार, तोर बर बिहाव हो जाही तहन पाँच झन हो जाबो। मोर बर बिहाव होही तहन पाँच झन हो जाबो। तहन दीदी के बिहाव होही तहन फेर चार झन हो जाबो। अरे यार, तोर लोग लइका आ जाही तहन फेर पाँच झन हो जाबो। मोर लोग लइका आही तहन पाँच झन हो जाबो। हाँ जी। वहाँ तैं मर जाबे तहन फेर चार झन हो जाबो। हाँ, ते मोर मरना चल खोजत हे। एक काम कर ना, काली ते गाँव वाले पूरा मांदी खवा देबे, अरसा मरसा बना देबे। हाँ, जल्दी आ जाओ, काली खाए बर। तो जल्दी आ जाओ, घर में गहूं आटा नहीं हे, ते वास्ते ते अरसा रोटी बनाबे। देख बेटा, हाँ। जाए बर जा सकते हैं, ठीक हे ना? हाँ, हाँ। ते का सकते संगवारी धर लेबे ना यार। नहीं गा, शेर को कभी डरते हुए देखा है? अरे अच्छा, मान गेंव ते मोर औलाद हरे, ठीक हे? ते बढ़िया ते तरिया बढ़िया नहा धो का, हाँ। मैं तोर बर खाना बना के रखा। हाँ, हाँ। देख बेटा कुंदरू, हाँ। अपर रद्दा म जाबे बेटा, हाँ। अउ अपर रद्दा म आबे रे। हाँ बाबूजी। तेकर सेती कथों यार, ते नाचा माचा मत देखे कर यार कुंदरू। छन्नू मन्नू नाच पार्टी ग्राम निपानी। वाह रे निपानी, नहीं तो चल, ते बढ़िया ते नहा धो का, हाँ, हाँ। मस्त खाना बना के रखा। हाँ, हाँ। चल, ठीक हाँ, हे ना? ठेठा दादा। अरे यार, टाटा कथे जी। आय बाय दादा। अरे बाय बाय कथे यार। ए बुलुंग बुलुंग। हाँ मेरी जान। ये गा मोरो एक झन बेटी, अउ मोर बेटी इतना सुंदर, इतना सुंदर, ए कुम्ही बस्ती म काकरो बेटी नहीं होही जी। हाँ, काला कहे मौसी, काम बुता बर? अरे इतना फटाफट, इतना सटासट, भात रांध दे बेटी कथों, साग ला रांध दे। पोछा लगा दे बेटी कथों, घिल्लर जाथे बपरी ह गा। हाँ, वाह, पढ़ाई लिखाई कथस बाबा, वो तो एमए लोमे करे हे गा। हाँ, मेटरी बेटरी, अउ वो नी पढ़े, तइसनो पढ़ डरे हे गा। हाँ, रंग रंग के नी जानन, अइसे अइसे पढ़े रे बाबा। वाह, ओकर बर तो एक से बढ़कर एक रिश्ता अइसे गा, जइसे डॉक्टर, इंजीनियर, आर्मी, पुलिस। अब ये मन ला कोन कहय? या टाटा, बिरला, अंबानी, रंग बिरंग के गा। अब यहू मन ला कोन कहय? या मुख्यमंत्री के टूरा साय साय हमर भीतरी में निंगे। हाँ, बिहाव करहूँ तोरेच टूरी सन कहिके। फेर मैं केहेंव, बेटा, रिश्तेदारी बराबरी में होथे। अइसे कहिके मन माने, मनाए हों, बुझाए हों, तब अपन घर गिस रे बाबा, नी तो अड़िया दे रिहिस गा। त अब मोला तो मोर बेटी के बिहाव करनाच हे भाई। अच्छा, हाँ, हाँ, सुरता आगे गा, सुरता आगे। मोखा वाला सगा फोन लगाय रिहिसे, अपन गुड्डू ल भेजत हों कहिके। अउ ओकरो गुड्डू बड़ सुंदर हे कथे, त मोरो बेटी कम थोड़े हे गा। फेर ओ बपरा ह हमर गांव में एको घाव नी आहे जी, भुला जही का कथों। आधा रस्ता ल देखथों मैं ह, आत होही संघरा धर के लहूं, ये डहार ला देखथों बाबा। चल भाई। नया आइकॉनिक काजल लगाने से दुनिया भर चुरचुराता है। किसको पूछूं? चकबंधन घर को किसको पूछूं? ए, एक्सक्यूज मी, अब ए, लाल लुगरा वाले बेटी दाई। Look at me. वाह, पूछेच भर हों तहान गिद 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 गिद। थोड़ा से स्माइल कम करना डोकी दाई, पता बताना। नी बतास, झन बता, किसको पूछूं, किसको पूछूं? अरे टूरा, चाय ला लगा दे रे। वाह, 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 खाल्हे डहर ले टमरत बूजा हे, तो टी शर्ट के कथों रे। तेरे कहाँ के, किसको पूछूं? हाँ, इसको पूछता हूँ। एक्सक्यूज मी बहन जी। बेटा, मैं स्त्रीलिंग हों कि पुल्लिंग हों? मोला तो नपुंसक लिंग दिखथस। सुन ना। हाँ, हाँ, हाँ। जगबंधन के घर ला जानथस? जगबंधन। हाँ, हाँ, हाँ। वाह, वो तो मैं हरों जी। अइसे का? हाँ, हाँ। वाह, खुशी रहा ससुर जी। वाह, पाँव परत हों दमाद। या उल्टा पुल्टा होगे का जी? वाह, ते चोरो बोरो कर डरे गा। वाह, थूथी थूथी हे। ये मोखा ल सगाई कहत रहिथे, तुही मन हो गा? हाँ, मैं हरों। अच्छा, अच्छा, अच्छा। का में आहस बेटा? मैं, हाँ। हाँ, हाँ। वइसे तो हेलीकॉप्टर में आ हों। हाँ। अउ ना जगह नी रिहिस ना, हाँ? उही गाँव के सगोन पेड़ में टांग दे हों। अरे, उहाँ तक का में आहस बेटा? ओ मैं अभी दौड़त आ हों। देखतेच हो मोर स्पीड। दिख गे, दिख गे बेटा, दिख गे, दिख गे। का नाम हे बाबू? मोर? हाँ, हाँ। बाहुबली कुंदरू। बाहुबली कुंदरू? माता जी के? सेमी पोंगा बरी। वाह, सेमी पोंगा बरी। पिताजी के? ओकर? हाँ। टप्पा पोंगा बरी। वाह, पूरा राक्षस खानदान आगे हो रे। हाँ, गाय गरू छेरी बोकरा। हाँ। वाह, एक दर्जन सूरा ला हों। या। वाह, जगह नी कि तरिया डहर नाश्ता करे बर ढील दे हों। झोला धरा के भेजे हों, काली बर दल्लू बेटा हो। वाह, खतरा लंबा परिवार हे बेटा। ओला छोड़ गा, का काम करथस बेटा? मैं, हाँ। हाँ, हाँ। तो रेलवे डिपार्टमेंट में हों। Railway department? ओमे कइसे करथस जी? वाह, मैं झिल्ली भी नहीं है टाइप से दिखथों का? ओ, ऐसे गा, रायपुर से दुरुग एक्सप्रेस नी जाथे? हाँ, जाथे, जाथे। ओकर ना लट्टू फ्यूज उड़ गे हे। हाँ। हाँ, त मैं कंडील धर के ओकर आगू आगू भागथों। पेमेंट कतका हे बेटा? वो मोर दौड़ाई ऊपर हे। जतका दौड़ सकस। हाँ, जतना दौड़थों ओतना मोर पेमेंट। अरे दादा रे, पिताजी का करथे जी? वो हे बिजली विभाग में हे। बिजली विभाग? हाँ, हाँ, हाँ। वो का करथे बे? वो गली गली हाई टेंशन तार नी गे हे। हाँ, हाँ, हाँ। ओला ना सुबह से शाम तक कच्चा परिया म पोंछथे। खतरा नौकरी वाला बेटा। भारी बिजनेसमैन हो भाई। हाँ, हाँ। खेत खार? खेत खार लगे। हाँ, हाँ। 7.5 एकड़। 7.5 एकड़? हाँ। अच्छा। ओ तो हमर एक ठन खेत काफी गा। कइसे जी? हमर एक ठन खेत में इतना धान, ओ इतना धान। हाँ। धान के मारे हमन का अकबका जाथन। हाँ। निंगन ते नी निंगन, ओ त कुम्ही गांव म घलोक पुर जही गा। हाँ। फिर भी बांच जाही इतना धान। अब बाकी? भर्री परे हे ओमन हा। या, धुर्रा उड़त हे का? नलकूप, बोर वोर? हाँ, नलकूप के हे? हाँ, हाँ। छे ठन। छे ठन? हाँ। हाँ, हाँ। वो तो हमर एक ठन नलकूप काफी हे गा। कैसे? हमर एक ठन नलकूप में इतना पानी, वो इतना पानी, इतना हाँ, बोहा गे, बोहा गे, बोहा गे। ओ भगवान, इतना रोड हन डूल जाऊ। अब बाकी हे गा? वो धुर्रा उड़ गे, छुई फेंकत हे। ठिकाना नहीं है। हाँ, हाँ, हाँ। ए गाय गरू, भैंस भैंसी? गाय गरू भैंस के है? हाँ, हाँ। और गिनती लगाना पड़ेगा। हाँ, लगाओ, लगाओ। 3 तिया 89, हाँ, 12 तिया 74। हाँ। तब तो मोर दिमाग खराब होथे। गणित में इतना होशियार होए के बावजूद मोर गिनती गड़बड़ात हे। तब तो मैं पहाड़ा चीर के फेंकथंव। गिनती लगाना पड़ेगा। 16 निया 82 माइनस 18 ठन हे। 18 ठन? हाँ। मनमाने दूध मही खात होबे बेटा। वो तो हमर एक ठन भैंस काफी हे गा। कैसे जी? ओ हमर भैंसी का बड़े काचा। अरे दादा रे। ओ बड़े बड़े ढेठी। हाँ। एक ठन नहीं होगा, साहू झूलथे। अच्छा। अब एक ठन में यहाँ सरपंच हा। हाँ। अब एक ठन अउ बांच गे नहीं। हाँ, हाँ। तेमे हे, हमर दादा सन हमन दोनों का झूलथन। अरे। ओ जब ची चा, ची चा, ची। बस रे, बाल्टी भर गे, बाल्टी वो भर। गाजा गाजा हो गे। जाबो अपन अपन घर ले चाय बना के लाहू। इतना दूध। अउ बाकी मन हे ना? हाँ। ओ, हरही परे हे। ठिकाना नहीं ओकरो। हाँ, ठिकाना नहीं। हाँ। हाँ, हाँ। ओ सब ला छोड़ो ससुर जी। हाँ, हाँ। आपके गुड़िया का नाम हे? अच्छा, अच्छा, मोर गुड़िया के नाम? हाँ, हाँ। मोर गुड़िया के नाम हे बिजली। अरे दादा रे, तीन फेस होही? एके फेस हे बेटा। हाँ, तेकरे सेती बार बार अप डाउन होत हे। अउ काम बूता कर डारथे? वाह, ऐसो खेत ला उही मता हे बेटा। अरे बाप रे, उही मता हे? हाँ। अउ भैंसा के रांध डारथे? अंधना नहीं आ रहा है, चौर लौट देथे। अरे बाप रे, मन में दूसरा लड्डू फूटा। पहला पहली फूट गे रिहिसे, बोले बर भुला गे रेहेंव। आपके गुड़िया कैसे दिखथे? ए अमिताभ बच्चन के बहू ल देखे हस? कते वाला? एके झन तो ओकर बहू जी ऐश्वर्या राय। अच्छा, ऐश्वर्या राय कथस? ऐश्वर्या राय जी। हाँ, उसने राय। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओकरो से भी? ओकर से जरा सुंदर। ओकरो से भी जरा से सुंदर। हाँ। मन में तीसरा लड्डू फूटा। सुन ना ससुर जी, हाँ। आपके गुड़िया कहाँ हे, नहीं दिखत हे? वाह, आज तुमन ला आत हे कहिके सुने हों, आज कॉलेज नहीं भेजे हों। ओ, मन में चौथा लड्डू फूटा। एक काम करो ना ससुर जी, हाँ। मोर से रहे नहीं जात हे, आपके गुड़िया ल बुलाओ ना। हाँ, हाँ, बलात हों, बलात हों। हाँ, हाँ, बुलाओ। ए बेटी बिजली, आ वो बेटी, सगा हे। आ बेटी बिजली, आ। वाह, काकर मरखंडी ल गाय खिला के। बांधो, बांधो एला। वो कर हो मेला। का होगे बेटा, का होगे जी, का होगे? या हमर पाछू रान फूल गे हे। काकर गाय, बांधो ना एला। वाह, ई हरे गा मोर बेटी बिजली। ई हरे बिजली। हाँ, हाँ। एकर तो छर्रा कटोरी फेंका गे हे गा। अरे बाप रे, हे प्रभु, हे नाथ, हे प्रेमानंद, ये क्या हुआ? मुझे सुंदर लड़की दिखाकर मुझे सूखा बेवकूफ बनाया। इही ल बिजली हे कथे। एकर तो पूरा चेसिस बैठ गे हे गा। एको कन तो थिराव हो बिजली। वहाँ, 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 स्पीड बढ़ते जात हे। ए ससुर जी, हाँ, हाँ। एला बचपन में पथरा नइ लदके रहतेव। लदके रहेन दमांद, हाँ। उछाल के फेंक दिस। वो उछाल के फेंक दिस। हाँ। हाँ, त कहीं सांडा तेल में नइ सारतेव गा। वहू ल लगाएन गा, झंडू बाम, तेरा हरी बाम, नइ आइस कुछु काम गा। कुछु काम नइ आइस। हाँ, हाँ। अरे बाप रे, हलई ला दे। एक काम करबे, हाँ। इंचा गाँव नहीं, एहे माटी हे कथे, मुड़ मंजनी माटी, गोबर सन में से मिला लेबे, अउ पूरा सरन देबे। काबर मजाक करथो दमांद? हो सके त लकड़ा के बराबर हो जाए। अरे बाप रे, एला मैं अभी हाँ बात कैसे नवा ले होगा? ये बूड़ही त मैं उफलहूँ, मैं बूड़हूँ त ये उफलही। मोला डर लागत हे, एकाध ठन गंधौन मिचका चूम के झन बगा जा। अरे बाप रे, अरे दादा रे, ए ससुर जी। हाँ। मैं ज्यादा कुछ नहीं कहूँ, यहाँ कोई पसीना है। एक काम करो। हाँ, हाँ। मैं है ना बिजली सन गोठियात हूँ। हाँ। है नहीं, आप तैयारी करो। हाँ, मैं शादी की तैयारी करत बेटा। हाँ, हाँ, हाँ। अब अति दूर आ गए हो भाई, है नहीं, अब कहाँ जाऊँ? मैं भी उसने हूँ। आप जाओ, मैं बिजली सन कुछ बात करत हूँ। मोला तो करो शरम लागथे गऊ। मोला टूरी मन सन गोठिया बर अब्बड़ शरम लागथे। ए गुड़िया, तोर का नाम हे वो? अरे दादा रे, बिजली। हाँ, बिजली। देख रे सोनू, वोल्टेज इतनी ऐसे। बिजली, का पढ़े हस वो? आंगनबाड़ी। ए लता, आंगनबाड़ी कहे के घलक नहीं आएगा। एकर दादा वा कॉलेज करथे काय देथे। सुन ना बिजली, आंगनबाड़ी में कहीं पढ़े हस वो? पास। भागो। पास होता कहीं नहीं आए। पास दो कथे। वाह, कुम्हिक मन पे पारी मरबे बाँचबे। ए बिजली, अउ तोर कहीं फेवरेट साग हे वो? आलू। वाह, तेरा। अउ उल्टा मरे जात हे। उइसन साग मत खाए कर। चार झन में तो खड़े उठना बैठना हे। ढूढ़ ढास निकल गे ता। अउ सुन ना बिजली, अउ बिहाव होय हुए बाहर मोर गोड़ हाथ ला चपकबे नहीं या? तो लोधा। आ ससुर जी, आ तो गाली दे रही है, रोगहा बोल रही है। बड़े किस्मत से पाया है, जो मांगा वो पाया है। होने वाली डौकी ने रोगहा कह के बुलाया है। हे माँ, रोगहा कथे दम ले मारिस रे दादा। देखथों पाछू डहन अउ दबिस नहीं, नी दबे हे। दिमाग खराब करथे। ए सुन ना वो बिजली, मैं सुने हों तोला ममता चंद्राकर ला गाना सुना हे कथे, ए सिखो हे कथे, एक आध ठन भक्ति वाला गाना सुना न वो, सुना ना, सुना, सुना। भक्ति वाला वो। बस कर दाई, बस कर वो। आज तक सांप मन बर होम नहीं बने। एला भक्ति गाना सुनाल के हो, वह कहाँ कहाँ को तुझे नहीं छोड़ना कथे दादा। बजरंग बली था, रिहिसे अउ रही। ते मोला खड़का देबे का वो? ए बाप रे। ए ससुर जी, जल्दी आ रे दादा। अगर हवा डलते रही, मुंह डाले मोर गाजा निकल जा रही थी। अरे बाप रे, जा मोर पेटो सक गे। ले दमाद, ए बिहाव पूरा तैयारी कर डरे में। बिहाव तैयारी हो गए? हाँ, हाँ। हाँ, रहा ले, ले, रहा ले। हे, देखते छो तुमन, हाँ, हाँ, एकर इलाज पानी बर तो कुछ करे लागही। अब जान रे मोर ददा के चाल ला। 500 एकर विकलांग पेंशन, हाँ, 500 मोर विकलांग पेंशन, 1000 में गुजारा हो जाही। श्रमिक कार्ड बनाबो तान अउ दिही सरकार। सुन ना ससुर जी, हाँ, हाँ। एकर सुसु मुसु कार्ड बन गए हे। वाह, एकर सुसु मुसु कार्ड हे। वाह, सरकार फ्री में इलाज बर निकाल बनवाइस का। अच्छा, अच्छा, आयुष्मान कार्ड हे बेटा। हाँ, बन गए हे। बन गए हे, बन गए हे। अब एकर बेशरम कार्ड हे। ले, अबे का बेशरम कार्ड आगे? वाह, 50-50 रुपया म गा, काम दे बा। अच्छा, अच्छा, ओला ई श्रम कार्ड कथे बेटा। अइसे का? हाँ, हाँ। बन गे हे। बन गे हे। सब बन गे हे। सब कार्ड गा। सब बोले हे। आधार card, pan card, job card, ration card, सब कार्ड। बस सब कार्ड। सब कार्ड हे जी। अब एकर जच्चा बच्चा कार्ड हो। हे! ओला कइसे पहिली बना देबो जी? त कब बनाथे गा? ओ हा, शादी होथे ओकर बाद हरू गरू होथे तब बनाथे भाई। हरू तो ठीक हे, ए गरू का हरे गा? वाह। अच्छा हाँ, अइसन वाला। हाँ, हाँ, हाँ। पाँव भारी गरू का। ले ठीक हे ससुर जी। हाँ, ले, ले। अब अतिक धुरा गे हँव त कहाँ खाली हाथ जाहूँ गा। ले, ला, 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 ला। आजा बिल्ली। अरे यार ना। ए अंतरा दादा, ले दे खार ला डारे हँव। ते मोर में डार दे दमा। तोर में डार दे। त ते कइसे आगू म झपात रहे गा? संभालत रहे हँव जी बिजली ला। जरा से स्मार्ट लड़का नहीं देखे कि झपाए परत रथे आदमी मन ह। ले, ले, एक घाव। वाह, ए थुथी मुथी ना, मोर संग तो नहीं जाबे। नहीं जाओ, नहीं जाओ। हाँ, चलो फिर से, फिर से बिजली। आजा, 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 आजा। आजा, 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 आजा। आजा, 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 आजा। कइसे कइसे करथे दादा अपन दारी बा। मैं हा पहिराहूँ तोला। पूरा मोर डाई करे चुंदी ल उजार दे पगली। आजा बिजली, आजा। जरा से चमक। उठा, उठा के भाग जा। बेचारा ल मार मार के दंदरात रहेगा। अब ते डार बिजली, ए। ले डार, डार, डार। डाल ना, अब फेंका जाते। तुम सबको सांप सूंघ गया है क्या? ताली तो बजाओ। मोर शादी, रांधा, रांधा, पाँव झन पर, पाँव झन पर, चितान गिर जाबे। ए, ससुर जी। हाँ। ए रे भाई, बिहाव हो गे। हो गे बेटा, हो गे। है नहीं, अब हाँ, हाँ। हमन ला चलना चाहिए। हाँ, हाँ। है नहीं? सांझ वांझ हो गई बेटा, ले जा। है नहीं? हाँ, हाँ। गाड़ी मोटर खोजे लागही। अब एला हेलीकॉप्टर में नहीं ले सको। है नहीं? काबर गा एकर हलई के मारे वो हेलीकॉप्टर के डेना टूट जाही। एला बस में भी लेगहूँ, ए बस ला अइसे अइसे करके ड्राइवर ओ पार फेंका देही गा। एकर बाबा चलाही बस ला। मैं कहीं नहीं ले सका, मोर का आखिरी चांस हे, 109। ले बेटा, जइसे साधन बनत हे, ले जा भाई। ओके, हे ना। हाँ। चलो, चलो, बिजली ज्यादा नहीं बोलन, बड़े पापा पे खाना थे। चलो, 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 चलो। हाँ, हाँ, ले जा। पिताजी को टाटा करो। चल, बिजली में तो ले जा बेटी, जाओ, जाओ, जाओ भाई। अच्छा, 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 अच्छा। 5% बचे, पार्टनर। यहो कोई रोवइया गा? दुनिया मस्त रोथे, वो कुकुर नरिया बरोबर रोथे। चल, एक कोतिया। चल, जाबो बिजली, जाबो, जाबो। ले, जा बेटी, जा, ए। चल, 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 जा, जा। बिजली, तो चॉकलेट खवाहूँ। नहीं खास, नहीं खास। नड्डा खवाहूँ। नहीं खास, नहीं खास। चल, बाबा जी ठुल्लू खाबे। हाँ, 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 खाई, खाई। चल, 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 चल। ले जाओ, जाओ बेटी, आई, जाओ, जाओ।